जय श्री म्हणायचं. हो करू स्टार्ट. ओम विष्णुर्विष्णुर्वषट्कारो भूतभव्य भवत्प्रभुः भूतकृद्भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा च भूतानां परमागतिः अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञोऽक्षर एव च योगो योगविदान्नेता प्रधानपुरुषेश्वरः नारसिंहवपुः श्रीमान् केशवः पुरुषोत्तमः सर्वशिवस्थाणुर्भूताधिर्निधिरव्ययः सम्भवो भावनो भर्ता प्रभवः प्रभुरीश्वरः स्वयंभुः शम्भुरादित्य पुष्कराक्षो महास्वनः अनादिर्गणो धाता विधाता धातुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेशः पद्मनाभो वरप्रभुः विश्वकर्मा मनुस्पष्टास्तविष्ठस्तविरो ध्रुवः अग्राह्य शाश्वत कृष्णो लोहिताक्ष प्रतर्दनः प्रभूतस्त्रिककुब्धाम पवित्रं मङ्गलं परम् ईशान प्राणद प्राणो ज्येष्ठ श्रेष्ठ प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुराधर्ष कृतज्ञ कृतिरात्मवान् सुरेश शरणं शर्म विश्वरेता प्रजाभवः अह संवत्सरो व्याल प्रत्यय सर्वदर्शनः अजः सर्वेश्वर सिद्ध सिद्धि सर्वादिरच्युतः वृषा कपिरमेयात्मा सर्वयोग विनिसृतः वसुर्वसुमना सत्य समात्मा संमितः समः अमोघः पुण्डरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः रुद्रो बहुशिरा बभ्रुर्विश्वयोनिश्चिश्रवाः अमृत शाश्वतस्थाणुर्वरारो महातपाः सर्वगः सर्वविद्वानुर्विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदविदव्यङ्गो वेदाङ्गो वेदवित्कविः लोकाध्यक्षः सुराध्यक्षो धर्माध्यक्ष कृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूहश्चतुर्द्रष्टश्चतुर्भुजः भ्राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादिजः अनघो विजयो जेता विश्वयोनिः पुनर्वसुः उपेन्द्रो वामनः प्रांशुरमोघः शुचिरुर्जितः अतीन्द्रः सङ्ग्रहः सर्गो धृतात्मा नियमो यमः वेद्यो वेद्यः सदा योगी वीरः माधवो मधुः अतीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महादितिः अनिर्देश्य वपुः श्रीमान् अमेयात्मा महादिदृक् महेश्वासो महीभर्ता श्रीनिवासस्ततां गतिः अनिरुद्धः सुरानन्दो गोविन्दो गोविदाम्पतिः मरीचिर्दमनो हंसस्तुपर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभः सुतपाः पद्मनाभः प्रजापतिः अमृत्युः सर्वदृक्सिंहः सन्दाता सन्धिमान् शिरः अजो दुर्मर्षणः शास्ता विश्रुतात्मा सुरारिः गुरुर्गुरुतमो धाम सत्यः सत्यपराक्रमः निमिषो निमिषस्रग्वी वाचस्पतिरुदारधीः अग्रणीर्ग्रामणी श्रीमान् न्यायो नीता समीरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्षः सहस्रपात् आवर्तनो निवृत्तात्मा संवृतः संभ्रमर्दनः अह संवर्तको वह्निर्निरो धरणीधरः सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वदृक् विश्वभुक् विभुः सत्कर्ता सत्कृतः साधुर्जन्नुर्नारायणो नरः असंख्येयो प्रमेयात्मा विशिष्ट शिष्टकृच्छुचिः सिद्धार्थः सिद्ध संकल्पः सिद्धिदः सिद्धिसाधनः वृषाही वृषभो विष्णुर्वृषपर्वा वृषोदरः वर्धनो वर्धमानश्च विविक्तः श्रुतिसागरः सुभुजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुदो वसुः नैकरूपो बृहद्रूपः शिपिविष्टप्रकाशनः ओजस्तेजोदितिधरः प्रकाशात्मा प्रतापनः रुद्धस्पष्टाक्षरो मन्त्रश्चन्द्रांशुर्भास्करद्युतिः अमृतांशुद्भवो मानुष्यशबिन्दुः सुरेश्वरः
औषधै जगतस्येतु सत्यधर्मपराक्रमः भूतभव्यभवन्नाथः पवनः पावनो नरः कामः कामकृत्कान्तः कामः कामप्रदः प्रभुः युगादिकृत्युगावर्तो नैकमायो महाशनः अदृश्यो व्यक्तरूपश्च सहस्रजिदनन्तजित् इष्टो विशिष्टशिष्टेष्टशिखण्डी नहुषोषः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहुर्महीधरः अच्युतः प्रतितः प्राणः प्राणदो वासवानुजः अपाननिधिरधिष्ठानम् अप्रमत्तः प्रतिष्ठितः स्कन्दः स्कन्दधरो दुर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानुरादिदेवः पुरन्दरः अशोकस्तारणस्तारः शूरः शौर्यजनेश्वरः अनुकूलशतावर्तः पद्मी पद्मनिवेक्षणः पद्मनाभोरविन्दाक्षः पद्मगर्भः शरीरभृत् महर्निरुद्धो वृद्धात्मा महाक्षो गरुडध्वजः अतुलः शर्वो भीमः समयज्ञो हविर्हरिः सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवान् समितिञ्जयः वीक्षरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदरः सः महीधरो महाभागो वेगवान् मिताशनः उद्भवक्षोभणो देवः श्रीगर्भः परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गहनो गुहः व्यवसायो व्यवस्थानः संस्थानस्थानदो ध्रुवः परर्दिः परमस्पष्टस्तुष्टः पुष्टः शुभेक्षणः रामो विरामो विरचो मार्गो नीयो नयो नयः वीरः शक्तिमतां श्रेष्ठो धर्मो धर्मविदुत्तमः वैकुण्ठः पुरुषः प्राणः प्राणदः प्रणवः पृथुः हिरण्यगर्भः शत्रुघ्नो व्याप्तो वायुरथोक्षजः ऋतः सुदर्शनः कालः परमेष्टि परिग्रहः उग्रः संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारस्तावरस्ताणु प्रमाणं बीजमव्ययम् नर्थो महाकोशो महाभोगो महाधनः अनिर्विण्णः सविष्टो भूर्धर्मयूपो महामखः नक्षत्रनेमिर्नक्षत्री क्षमक्षामः समीहनः यज्ञ इज्जो महेजश्च क्रतुः सत्रं सताङ्गतिः सर्वदर्शी मुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमम् सुव्रतः सुमुखः सूक्ष्मः सुघोषः सुखदः सुहृत् मनोहरो जितक्रोधो वीरबाहुर्विदारणः स्वापनः स्ववशो व्यापी नैकात्मा नैककर्मकृत् वत्सलो वत्सी रत्नगर्भो धनेश्वरः धर्मकृद्धर्मी सदसक्षरमक्षरम् अविज्ञाता सहस्रांशुर्विधाता वृतलक्षणः तपस्तिनेमि सत्त्वस्तः सीमो भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देववृद्गुरुः उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्यः पुरातनः शरीरभूतवृद्भोक्ता कपीन्द्रो भूरिदक्षिणः सोमपोमृतपः सोमः पुरुजित्पुरुसत्तमः विनयो जय सत्यसन्धो दाशार्हः सात्वतां पतिः जीवो विनयिता साक्षी मुकुन्दो मितविक्रमः अम्भोनिधिरनन्तात्मा महोदतिशयोऽन्तकः अजो महारः स्वाभाव्यो हितामित्रप्रमोदनः आनन्दो नन्दः सत्यधर्मात्रिविक्रमः महर्षि कपिलाचार्य मेदिनीपतिः त्रिपदस्त्रिदशाध्यक्षो महाशृङ्गकृतान्तकृत् महावराहो गोविन्दः सुषेण कनकाङ्गदी गुह्यो गभीरो गहनो गुप्तश्चक्रगदाधरः वेदास्वाङ्गोजितकृष्णो दृढः सङ्कर्षणोच्युतः वरुणो वारुणो वृक्षः पुष्कराक्षो महामनाः भगवान् भगवानन्दी वनमाली हलायुधः आदित्यो ज्योतिरादित्यः सहिष्णुर्गतिसत्तमः सुधन्वा खण्डपरशुर्दारुणो द्रविणप्रदः दिविसृक् सर्वदृग्व्यासो वाचस्पतिरयो निजः त्रिसामासामगस्साम निर्माणं देशजं पिचक् सन्न्यासकृच्छमशान्तो निष्ठा शान्तिः परायणम् शुभांगः शान्तिदस्रष्टा कुमुदः कुवलेशयः गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः
अनिवर्ती निवृत्तात्मा संक्षेप्ताक्षेमकृच्छिवः श्रीवत्सवक्षा श्रीवास श्रीपति श्रीमतांबरः श्रीदश्रीश श्रीनिवास श्रीनिधि श्रीविभावनः श्रीधर श्रीकर श्रेय श्रीमाल्लोकत्रयाश्रयः स्वक्षस्वङ्गशतानन्दो नन्दिर्ज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सत्कीर्तिश्चिन्न संशयः उदीर्णः सर्वतः चक्षुरनीश शाश्वतः स्थिरः भूषयो भूषणो भूतिर्विशोकशोकनाशनः अर्चिष्मानर्चितः कुम्भो विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धो प्रतिरतः प्रद्युम्नो मितविक्रमः कालनेमि निहानिवीरः शौरिशूरजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेशः केशवः केशिहा हरिः कामदेवः कामपालः कामीकान्तः कृतागमः अनिर्देश्य वपुर्विष्णु वीरोऽनन्तो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्मकृत् ब्रह्मा ब्रह्म ब्रह्म विवर्धनः ब्रह्मविद् ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मण प्रियः महाक्रमो महाकर्मा महातेजा महोरगः महाक्रतुर्महायज्वा महायज्ञो महाहविः स्तव्यस्तव प्रिय स्तोत्रं स्तुतिस्तोतारण प्रियः पूर्णः पूरयिता पुण्यः पुण्यकीर्तिरनामयः मनोजवस्तीर्थकरो वसुरेता वसुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमना हविः सद्गतिः सद्कृतिः सत्ता सद्बुद्धिः सत्परायणः शूरसेनो यदुश्रेष्ठः सन्निवासः सुयाम्नः भूतावासो वासुदेवः सर्वासु निलयो नरः दर्पः दर्पदो दृप्तो दुर्धरोऽथा पराजितः विश्वमूर्तिर्महामूर्तिर्दीप्तमूर्तिरमूर्त्यान् अनेकमूर्तिरव्यक्तः शतमूर्तिशतान्नः एकोनैकः सवक्कः किं यत्तत्पदमनुत्तमम् लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः सुवर्णवर्णो हेमाङ्गो वराङ्गश्चन्दनाङ्गदी वीरः विषमशून्यो घृताशीलश्चलश्चलः अमानी मानदो मान्यो लोकस्वामी त्रिलोकदृक् सुमेधा मेधजो धन्यः सत्यमेधाधराधरः तेजो वृषोदतिधरः सर्वशस्त्रभृताम्बरः प्रग्रहो निग्रहो व्यग्रो नैकशृङ्गो गदाग्रजः चतुर्बाहुश्चतुर्व्यूहश्चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्भावश्चतुर्वेदविदेकपात् समावर्तो निवृत्तात्मा दुर्जयो दुरतिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिहा शुभांगो लोकसारंगः सुतन्तुस्तन्तुवर्धनः इंद्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः उद्भवः सुन्दरः सुन्दो रत्ननाभः सुलोचनः अर्को वाजसनः शृङ्गी जयन्तः सर्वविजयी सुवर्णबिन्दुरक्षोभ्यः सर्ववागीश्वरेश्वरः महारथो महागर्तो महाभूतो महानिधिः कुमुदः कुन्दरः कुन्दः पर्जन्यः पावनो निलः अमृतांशो व्रतवपुः सर्वज्ञः सर्वतोमुखः सुलभः सुव्रतः सिद्धः शत्रुजित् शत्रुतामनः न्याग्रोधो दुम्बरो श्वत्तश्चाणुरान्द्रनिषूदनः सहस्रार्चिः सप्तजिह्वः सप्तैधा सप्तवाहनः अमूर्तिर्नगो चिन्त्यो भयकृद्भयनाशनः अणुर्बृहत्कृशस्थूलो गुणवृद्धिर्गुणो महान् अधृतस्वधृतः स्वास्य प्राग्वंशो वंशवर्धनः भारभृत्कथितो योगी योगीशः सर्वकामदः आश्रमश्रमणः क्षामः सुपर्णो वायुवाहनः धनुर्धरो धनुर्वेदो दण्डो दमयिता दमः अपराजितः सर्वसहो नियन्ता नियमो यमः सत्त्ववान् सात्विकः सत्यः सत्यधर्मपरायणः अभिप्राय प्रियार्होर्ह प्रियकृत् प्रीतिवर्धनः विहाय सद्गतिर्ज्योतिः सुरुचिर्हुतभुग्विभुः रविर्विरोचनः सूर्यः सविता रविरोचनः अनन्तो हुतभुग्भोक्ता सुखदो नैकजोग्रजः अनिर्विण्णः सदामर्षि लोकाधिष्ठानमद्भुतः सनात सनातनतमः कपिलः कपिरप्ययः स्वस्ति स्वस्ति कृत् स्वस्ति स्वस्ति भुक् स्वस्ति दक्षिणः हरौद्रः कुण्डली चक्री विक्रम्यूर्जितशासनः
शब्दादिक शब्द सह शिशिर शर्वरीकरः अक्रूरः पेशलो दक्षो दक्षिणक्षमिणावरः विद्वत्तमो वीतभयः पुण्यश्रवणकीर्तनः उत्तारणो दुष्कृतिः पुण्यो दुःस्वप्ननाशनः वीरः रक्षणः सन्तो जीवनः पर्यवस्थितः अनन्तरूपोऽनन्तश्रीर्जमन्युर्भयापहः चतुरस्रो गभीरात्मा विदिशो व्यादिशो दिशः अनादिर्भूर्भुवो लक्ष्मी सुवीरो रुचिराङ्गदः जननो जनजन्मादिर्भीमो भीमपराक्रमः आधारनिलयो धाता पुष्पः सप्रजागरः ऊर्ध्वगः सत्पथाचार प्राणद प्रणवपणः प्रमाणं प्राणनिलयः प्राणभृत् प्राणजीवनः तत्त्वं तत्त्वविदेकात्मा जन्म मृत्युजरातिगः भूर्भुवः स्वस्तरुस्तारः सविता प्रपितामहः यज्ञो यज्ञपतिर्यज्वा यज्ञाङ्गो यज्ञवाहनः यज्ञभृत् यज्ञकृत् यज्ञी यज्ञभुग् यज्ञसाधनः यज्ञान्तकृत् यज्ञगुह्यं मन्दमन्नाद एव च आत्मयोनि स्वयं जातो वैखानः सामगायनः देवकी नंदन सृष्टा क्षितिशः पापनाशनः शङ्खवृन्नन्दकी चक्री शारन्दन्वा गदाधरः रथाङ्गपाणि रक्षोभ्यः सर्वप्रहरणायुधः शङ्खवृन्नन्दकी चक्री शारन्दन्वा गदाधरः रथाङ्गपाणि रक्षोभ्यः सर्वप्रहरणायुधः सर्वप्रहरणायुध ओम नमः इति. जय श्री कृष्ण. स्वप्नाताई हो पोस्ट बनवताय का मला? हो करतोय. तुम्हाला उषाताई आलेले नाहीयेत. उषाताई मालधुरे किंवा कोणी जे असतील ना पुढे, मीनाताई महाजन, रजनीताई जोशी. हा आणि मी नंतर परत मीटिंगला येतोच आहे. तुम्हाला होस्ट करून जाता आता. ठीक आहे. जय श्री कृष्ण ताई. जय श्री कृष्ण. मीनाताई महाजन. जय श्री कृष्ण ताई. जय श्री कृष्ण. म्हणू का? हो हो सुरू करा तोपर्यंत तुम्ही. हो सुरू करते. ताई श्लोक लावा ना. हो लावते. बघा ताई. अजून नाही आला. 17वा आलाय. 14वा आहे. हा आला आता आला. पहिला आला होता ना. हा आला आला. करू का सुरू? हो हो. जय श्री कृष्ण ताई. जय श्री कृष्ण. ओम ओम विश्वं विष्णुर्षट्कारो भूत भव्य प्रभुः भूतक्रूध भूतभुद्भावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमा गतिः अव्ययपुरुषः साक्षी क्षेत्रज्ञो अव्ययपुरुषः साक्षी क्षेत्रज्ञो अक्षर एव च योगो योग विदानेता. नाही बोला. योगो योग विदानेता प्रधान पुरुषेश्वरः नारसिंहो वपुः श्रीमान् केशव पुरुषोत्तमः. श्लोक दिसत नाही आता. नाही ना. तुम्ही पीडीएफ घेतलेली? हो पीडीएफ आहे माझ्याकडे. म्हणू का त्याच्यातून? हो हो बोला ना. हे तुमच्याकडे प्रॉब्लेम असेल. काय माहिती. 17वा घ्या. सर्व सर्व शिवस्थानुर्भूतादि निद्रवेह संभव भावनो भरा प्रभुरीश्वरः स्वयंभूषमुरादित्य पुष्कराक्षो महासुनः अनादिनिधनो धाता विधाता धातुरुत्तमः
अप्रमेय ऋषिकेश पद्मनाभ प्रभु विश्वकर्मा मनुष्टा स्थविष्ट स्थविरो ध्रुवा अग्राय शाश्वत कृष्णो लोहिताक्ष प्रदर्दनः प्रभु तस्तिक कुब्धाम पवित्र मंगलम परम ईशान प्राणो ज्येष्ठ श्रेष्ठ प्रजापति हिरण्यगर्भो भूगर्भो माधो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुरादर्श कृतज्ञ कृतिरात्मवान् सुरेश शरणं शर्म विश्वरेता प्रजाभवः अह संवत्सरो व्याल प्रत्यय सर्वदर्शनः अज सर्वेश्वर सिद्ध सिद्धि सर्वादिरच्युतः वृषाकपीर मे आत्मा सर्व योग विनिश्रुतः वसुरो सुम्ना सत्य समात्मा संमित समः अमोघ पुंडरीकाक्षो वर्षकर्मा वृषाकृतिः रुद्रो बहुश्रा बभ्रुर्विश्वयोनिषु सवाः अमृत शाश्वत स्थानुर्वरारोहो महातपाः सर्वग सर्विद्भानुर्विश्वसे विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदविद्व्यङ्गो वेदाङ्गो वेदवित् कविः लोकाध्यक्षतुराध्यक्षो धर्माध्यक्ष कृताकृतः चतुरात्मा चतुर्युवश्चतुर्नश्च चतुर्भुजः भ्राजनिष्ठुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादिशः अनघो विजयो जेता विषयो निपुनर्वसु उपेन्द्रो वामन प्रांशुर अमोघ शुचिरुर्जितः अतीन्द्र संग्रह सर्गो दुतात्मा नियमो यमः वेद्यो वैद्य सदा योगी वीरः माधवो मधु अतीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युतिः अनिर्देशवपु श्रीमान् अमे आत्मा महाद्रिलोक महेश्वासो महीभर्ता श्रीनिवास सुतांगतिः अनिरुद्ध सुरानंदो गोविंदो गोविदांपतिः मरीचिर्धर्मणो हंस सुपर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभ स्तूतपाप पद्मनाभ प्रजापतिः अमृत्यु सर्वरक्षिं संधाता संधिमान तिरः अजो दूर्मशन शास्ता विश्रुतात्मा सुरारिः गुरुर्गुरुतमो धाम सत्यः निमिषो वाचस्पतिरुद्धारतिः अग्रणी ब्राह्मणी श्रीमान् न्यायो नेता समीरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्ष सहस्रपात् आवर्तनो निवृत्तात्मा संवृत्त संप्रमर्दनः समर्थको वह्निर् अनिलो धरणीधरः सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वदृग् विश्वभुः सत्कर्ता सत्कृतसाधुर्जह्नुर्नारायणो नरः असंख्यो प्रमेयात्मा विशिष्ट शिष्ट कृच्छुचिः सिद्धार्थ सिद्ध संकल्प सिद्धिद सिद्धि साधनः वृषाही वृषभो वृषभोधरः वर्धनो वर्धमानश्च विवक्त श्रुतिसागरः सुभुजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुदो वसुः नैकरूपो बृहद्रूपश्च प्रकाशनः ओजस्तेजोदर प्रकाशात्मा प्रतापनः रुद्ध स्पष्टाक्षरो मंत्रश्चंद्रांशुर्भास्कर द्युतिः अमृतांशुद्भो भानुश्शबिन्दुसुरेश्वरः औषधे जगदस्तेतुस्तद्धर्मपराक्रमः भूतभव्य भवन्नाथ पवनो पावनो नलः भूतभव्य भवन्नाथ पवन पावनो नलः कामः कामकुप्तान्तः काम कामप्रद प्रभुः युगादि कृद्युगावर्तो नैकमायो महाशनः अदृश्यो व्यक्तरूपश्च सहस्रजिदनन्दजित् इष्टो विशिष्ट शिष्टेष्ट शिखण्डी नहुषो वृषः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहुर्महीधरः अच्युत प्रचित प्राण प्राणो वासवानुजः अपानिधिष्ठानम् अप्रमत्त प्रतिष्ठितः स्कंदधरो धूर्यो वरदो वायुवाहनः वासुदेव बृहद्भानुर् आदिदेव पुरन्दरः अशोकस्तार शूर शौर्यजनेश्वरः अनुकूलश्चतावर्त पद्मी पद्मनिमेक्षणः पद्मनाभरविन्दाक्ष पद्मगर्भ शरीरमृत् महतीरुद्धो वृद्धात्मा महाक्षो गरुडध्वजः अतुलशरभो भीम समयज्ञो हविर्हरिः सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवान् समितिञ्जयः विक्षरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदर सहः महीधरो महाभागो वेगवानमिताशनः उद्भवक्षोभणो देव श्रीगर्भ परमेश्वरः कर्णं कारणं कर्ता विकर्ता गहनो गुहा व्यवसायो व्यवस्थान संस्थान स्थानदो ध्रुवः परधिर्परम स्पष्ट तुष्ट पुष्ट शुभेक्षणः रामो विरामो विरजो मार्गो नेयो नयो नयः वीरशक्तिमतां श्रेष्ठो धर्मो धर्मविदुत्तमः वैकुंठ पुरुष प्राण प्राण प्रणव पृथु हिरण्यगर्भश्चतुर्घ्नो व्याप्तो वायुरधोक्षजः
ऋतु सुदर्शन काल परमेष्ठी परिग्रह उग्र संवत्सरो दक्ष विश्रामो विश्वदक्षिण प्रमाणम बीजमव्ययम् अर्थोनर्थो महाकोशो महाभोगो महाधन अनिर्भिन्नस्तविष्ठो भूर्धर्मयो अनिर्भिन्नस्तविष्ठो भूर्धर्मयोको महामुख नक्षत्र नेमिर् नक्षत्री क्षम क्षाम समीहन यज्ञयुज्यो महेजश्चक्रतु सत्रम स्तांगति सर्वरक्षि विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमम् सूरत सुमुख सूक्ष्म सुघोष सुखद सुहृत् मनोहरजित क्रोध वीर बाहुर्विदारणः स्वापन सोषो व्यापी नैकात्मा नैक कर्मकृत् वत्सरो वत्सलो वत्सी रत्न गर्भो धनेश्वर धर्मी सदसक्षरमक्षरम् अविज्ञाता संस्थान विधाता कुलक्षणा गभस्ति नेमि सत्त्वस्तस्त्रिहो भूत महेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवो भृद्गुरुः उत्तरो गोपतिर्गुप्ता ज्ञानगम्य पुरातनः शरीरभूत वृद्भोक्ता कपीन्द्रो भूरि दक्षिणः सोमको मृतपः सोम पुरजित् पुरसत्तमः विनयो जय सत्यसंदो दाशारं सातुतां पिति जीवो विनता साक्षी मुकुंदो मित्रविक्रमः अम्भो निधिर्नन्तात्मा महोदधिशयोऽन्तकः अजो महार स्वाभाव्यो जिता मित्र प्रमोदनः आनंदो नंदनो नंद सत्यधर्मा त्रिविक्रमः महर्षि कपिलाचार्य कृतज्ञो मेदिनीपतिः त्रिपदस्त्रिदशाध्यक्षो महाशृंगकृतान्तपत् महावराहो गोविंद सुषेण कनकांगदी गुह्योग विरोगो नो गुप्तश्चक्र गदाधरः वेदास्वांगोचित कृष्णो दृढ़ संकर्षणोच्युतः वरुणो वारुणो वृक्ष पुष्कराक्षो महामनाः भगवान भगानंदी वनमाली हलायुध आदित्यो ज्योतिरादित्य सहिष्णुर्गति सत्तमा सदन्वाखंड परशो दानो द्रमे प्रदः दिवि सर्वव्यासो वाचस्पतिरयो निज त्रिसामा सामगस्साम निर्वाणं भेषजं विशक् संन्यासकृच्छान्तो निष्ठा शान्तिपरायणं शुभांग शान्तित सृष्टा कुमुद कुलेशः बोहितो गोपतिर्गुप्ता वृषभाक्षो वृषप्रियः अनिवर्तिनिवर्तात्मा संक्षिप्ता क्षेमकृच्छ्वा श्रीवत्सवक्षा श्रीवास श्रीपति श्रीमतांबुरा श्रीश श्रीनिवास श्रीनिधि श्रीविभावनः श्रीधर श्रीकर श्रेय श्रीमल्लोकत्रयाश्रय स्वक्षस्वंगशतानंदो नंदीर्ज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सत्कीर्ति छिन्न संशयः उदीर्ण सर्वतचक्षुर अनिश शाश्वत स्थिर भूषयो भूषणो भूतिर्विशोक शोकनाशनः अर्चिष्मान चित कुंभो विशुद्धात्मा विशोधन अनिरुद्धो प्रतिरत प्रद्युम्नो मित विक्रमः कालनेमिन्यः वीरशौरी शूरजनेश्वरः त्रयोकात्मा लोकेश केशव केश्या हरि कामदेव कामपालक कामी कांतकृतागमः निदिशव पुरविष्णुर्वीरो नंतो धनंजयः ब्रह्मण्यो ब्रह्मा ब्रह्म ब्रह्म विवर्धना ब्रह्मविद् ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मण प्रियः महाक्रमो महाकर्मा महातेजा महोरगः महाक्रतुर्महायज्वा महायज्ञो महाहविः स्तव्यस्तव प्रियस्तोत्रं स्तुतिस्तोतारण प्रियः पूर्ण पूरयिता पुण्य पुण्य कीर्तिर्नामयः मजोजवस्तिष्ठकरो वसुरयिता वसुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुरो सुम्ना हविः सद्गति सत्कृति सत्ता सद्भूति सत्परायणः शूरसेनो यदुश्रेष्ठ सन्निवासस्याम्नः भूतावासो वासुदेव सर्वासु निलयो नलः दर्पः दर्पदो दत्तो दुर्धरोधा पराजितः विश्वमूर्तिर्महामूर्तिर्दीप्तमूर्तिर्मूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्तशतमूर्तिशताननः एकोनैकसवक्की यत्तत्पदमनुत्तमम् लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः सुवर्णवर्णो हेमांगो वरांगश्चन्दनागदी वीरः विषमशून्यो गुप्ता क्षीरश्चलश्चलः अमानी मानदो मान्यो लोकस्वामी लोकधृक् स्वमेधा मेधुर्यो धन्य सत्यमेधाधराधरः तेजोशोदुदिधरः सर्वशत्रुभृताङ्गुरः प्रग्रहो निग्रहो व्यग्रो नैकशृङ्गो गदाग्रजः चतुर्बाहुश्चतुर्व्यूहश्चतुर्गति चतुरात्मा चतुर्भावश्चतुर्वेद विदेकपात् समावर्तो निवृत्तात्मा दुर्जयो दुरतिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिः शुभांगो इंद्रकर्मा सुंदर सुंदर रत्नावसरोचनः अर्को वाजन संगी जयंत सर्वविजयी
सुवर्णबिंबक्षोभ्य सर्व वागीश्वरेश्वरः महारथो महागर्तो महाभूतो कुमुद पर्जन्य पावनो नीलः अमृताशोऽमृतवपुः सर्वज्ञ सर्वतो मुखः सुलभ सूरत सिद्धश्चतुर्जिच्चतुर्तापनः न्यग्रोधोदुम्रश्वस्तश्चानुरान्ध्रनिषूदनः सहस्राची सप्तजिह्म सप्तयदः सप्तवाहनः अमूर्तिर्नवोचिन्तो भयकृद् भयनाशनः अनुद्बृहत् कृशस्थूलो गुणगुरुर्निर्गुणो महान् धृतस्वदुसस्वास्य प्रावंशो वंशवर्धनः भारभूतत्कथितो योगी योगीशः सर्वकामदः आश्रमक्षमक्षाम सुपर्णो वायुवाहनः धनुर्धरो धनुर्वेदो दण्डो दमयिता दमः अपराजित सर्वसो नियंता नियमो यमः सतो सात्विक सत्य सत्य धर्म परायणः अभिप्राय प्रियार्होर्ह प्रियकृत्प्रीतिवर्धनः विहाय सगतिर्ज्योतिः सुरुचिर्हृद्भग्विभुः रविर्विरोचन सूर्यः सविता रविलोचनः अनन्तो भूतबुद्धोक्ता सुखदो नैकजो गृजः अनिर्विण्ण सदामर्षि लोकाधिष्ठानमद्भुतः सनातनतमः कपिरपयः स्वस्ति कृष्णस्ति स्वस्ति भुक् स्वस्ति दक्षिणः अरौद्र कुंडली चक्रे विक्रम जितशासनः शब्दाधिक शब्दसः शिशिरश्चद्वरीकरः अक्रूरपेशलो दक्षो दक्षिणक्षम्णामुरः विद्वत्तमो वीतभय पुण्यश्रवणकीर्तनः उत्तारणो दुश्रुतिः पुण्यो दुःस्वप्नाशनः वीरः रक्षसन्तो जीवन पर्यवस्थितः अनन्तरूपोऽनन्तश्रीजितमन्युर्भयः चतुरस्रो गभीरात्मा विदुषो व्यादिशो दिशः अनादिर्भूर्वो लक्ष्मीस्तुविरो रुचिराङ्गदः जननो जन्म जन्मादिर्भीमो भीम पराक्रमः आधारनिलयो धाता पुष्पहास प्रजाग्रह ऊर्ध्वगसत्पथाचार प्राण प्रणवपणः प्रमाणं प्राणीय प्राणभृत् प्राणजीवनः तत्त्वं तत्त्वविदेकात्मा जन्म मृत्युजरातिगः भूर्भुवस्वस्तरुस्तारः सविता पितामहः यज्ञो यज्ञपतिर्यज्वा यज्ञांगो यज्ञवाहनः यज्ञभुर्यज्ञकुज्यज्ञ यज्ञभुर्यज्ञसाधनः यज्ञन्तकुज्ञ अन्नमन्नाद एव च आत्मयोनि स्वयं जातो वैखानस्सामगायनः देवकी नन्दसृष्टा क्षितीश पापनाशनः शङ्खं नन्दकी चक्री शारङ्गधन्वा गदाधरः रथाङ्गपान्नक्षोभ्य सर्वप्राणायुधः शङ्खं चक्री शारङ्गधन्वा गदाधरः रथांगपाणक्षोभ्य सर्वप्राणायुध ओम नमः इति. जय श्री कृष्णताई. जय श्री कृष्ण. छान झालं आहे. मी मीटिंग एंड करते. रजनीताई जोशी आलेल्या नाहीयेत. अरुणाताई आचार्य आहेत का? अरुणाताई आचार्य आहेत. ताई लगेच जॉईन करा हा मीटिंग.